लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। हो चाचा भैया प्रकाश संगे हमेशा चल। प्रकाश चंद्र जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। प्रकाश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। तेजस्वी भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आरजेडी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। खाना बंटवाइले, इलाज करवाइले, गरीब लोग के मदद हरदम करेले हो। खाना बंटवाइले, इलाज करवाइले, भाई लोग के मदद हरदम करेले हो चाचा भैया प्रकाश संगे हमेशा चले हो भैया सबके खातिर कमवा हरदम करत रहेले। लालू यादव जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। तेजस्वी भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आरजेडी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। प्रकाश चंद्र जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। प्रकाश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पूरा लॉकडाउन भैया दिल सबके साथ हो। सामूहिक विवाह कराई आशीष दिल माथ हो। ललटेन छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। पूरा लॉकडाउन भैया दिल सबके साथ हो। सामूहिक विवाह कराई आशीष दिल माथ हो। मदद भैया कइले, राशन सबके दिहाले, हक के लड़ाई हरदम लड़ेले हो चाचा भैया प्रकाश संगे हमेशा चले हो भैया सबके खातिर कमवा हरदम करत रहेले। प्रकाश चंद्र जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। प्रकाश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। तेजस्वी भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आरजेडी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गरीब जनता के खातिर नीति बनाइले, इलाज खातिर सबके भैया फ्री कैंप लगाइले। आरजेडी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गरीब जनता के खातिर नीति बनाइले, इलाज खातिर सबके भैया फ्री कैंप लगाइले। कहे अनिल रावी बढ़िया बाट छावी, कपड़ा और कंबल भैया देवेले हो चाचा भैया प्रकाश संगे हमेशा चले हो भैया सबके खातिर कमवा हरदम करत रह।